देख स्याणी, तन्नै भी बेरा है, मन्नै भी बेरा है, अक इब आपां पति पत्नी हैं, लेकिन उसतै पहली अपणा देवर भाभी का रिश्ता रह लिया। कुछ एक चीज अपणी मजबूरियां में बदल जाया करै, लेकिन तू घबराइए ना, तन्नै मैं पूरा टाइम दूंगा इन परिस्थितियां गैल जुड़ण खातर। तू जब तक नॉर्मल नहीं हो जाए। जी, ये सारी बात तो ठीक सै, पर मेरा दुख तो एक ए बात का है, मेरे ऊपर इतना बड़ा दुखां का पहाड़ टूट गया, पर मेरा भाई एक बार भी मेरी देहली पाण जोगा कोनी होया। मेरा सर तरसण लाग रहा है उसका हाथ खातर, अक एक बार मेरा भाई आ जा अर मेरे सिर पर हाथ टेक कै न्यू कह दे, बेबे, मैं तेरे गैल हूँ। रोण की किम्मे जरूरत कोनी, कहणी तो नहीं चाहिए, पर न्यू कह्या करैं बड्डे स्याणे, अगर नजर कमजोर हो जा ना, तो चश्मा लागण तै वे ठीक हो जाया करै। लेकिन तेरे भाई के माया का चश्मा चढ़ रहा है, जिसका कोई इलाज कोनी, उसका आखिरी तोड़ सर्वनाश है। थम कोनी समझो जी, एक भाण खातर उसकी जिंदगी में भाई का होणा के होया करै, उस दर्द नै मैं ही जाणू। मैं सब क्याहें नै देखूं, सब क्याहें नै समझूं, बस मेरे पै तू कोनी रोंदी देखी जा। कोई ना। थोड़ा हिम्मत का काम लिया कर, जै न्यू रोई जागी तो तावली आंधी हो जाएगी। बच भी के रहा है जिंदगी में। मैं भी मर जाऊं फिर रोई जाइए। ना ना, न्यू ना कहो। एक बार तो विधवा हो ली हूँ, दोबारा ना देख्या जाए यो सब मेरे पे। ठीक है, तो तू खुश रह्या कर, तेरी खुशी में मेरी भी अर घर आळां की भी सारी खुशी। होगी तैयारी जनाब जाण की? होगी बाबू। तन्नै देख के कोई न्यू बता दे अक तू कुंडू का छोरा सै। क्यों, के हो गया? के हालात बणा रखे शरीर के? बेटा, टाइम पे खा पी लिया कर, सब के पैसा ए ना होता। वो तो मेरी सरवट इसी है, अरे काम तो करणा ही पड़ेगा। तो कुण नाटै तन्नै काम करण नै? पर हिसाब तै बेटा, दिन रात पैसा पाछै ना भाज्या करै। वाह रे बाबू, तैं भी उल्टा भूंड की ढाळ। दुनिया तो रुक्के मारण लाग री, म्हारा छोरा कमांदा कोनी, कमांदा कोनी। अर मैं काम करूँ हूँ तो तेरे सुहाण कोनी। बेटा, आटा में इतना ही नमक समावै है जितना आपां खा सकां। ज्यादा गेरांगे तो मुंह ए खारा होगा। कमा फिर इतना ए जितना सुहा सकै। माँ, घर तो इन खातर नाम नाम का रह रहा है। इनका तो सिर्फ जिंदगी पूरी कमाण कमाण में बिताणी है। सारा कुणबा मेरी अदालत ला दे सै। के सौदा कोर्ट सै के यो? तू काम इसे करै सै। तो घर ना बैठ जाऊं, बाबा बन जाऊं? मैं न्यू ना कहंदा, पर अपणे शरीर का ध्यान दे लिया कर, या सलाह दूं सूं बस। तो घणा मोटापा हो जा, गोड्डे दुखेंगे। क्यों भड़क कर रहे हो ला? लो मन्नै दे। ये क्यां तै ल्याई थी? चाची कमला नै दिए सैं, तेल घलवा लियो कालो। ठीक सै, घलवा ल्याऊंगा। न्यू ना हो ले साइड में, रोटी टिप्पण ल्या दे मन्नै। इब तो थारा टिप्पण याद आ गया, अर रात नै जब 10-11 बजे घर नै बड़ो, जब तो थम आधा टूक भी कोनी खाते रोटी का। एक बात तो मन्नै देख ली, अर सारा कुणबा गेल ला रह्या है। एक थमनै ग्रंथावली ल्याके दे दूं, अर महाभारत की ढाळ लिख दियो मेरे ऊपर, पौना इब सोवै सै, पौना इब हागै सै, पौना इब मूतै है। चिंता करां सां तेरी। खड़ी। कोई किम्मे ना कह, जब खा पी लो तो टेम तै। टिप्पण ल्या दे। कौन है? हाँ माँ। खा ली रोटी राटी? रोटी तो खा ली माँ, जाऊँ ड्यूटी पे। ड्यूटी पर तो चल्या जाइए बेटा, फेर इस समाज के रिश्ते नाते भी संभाल ले, ये भी जरूरी है। एकला पीसा भी काम ना आवै। माँ, तू तो बावली बात करै। न्यू बता, मैं तेरा कहणा कोनी मानदा, अक मेरा बाबू का कोनी मानदा, अक उसका कोनी मानदा, मन्नै बता या बात। म्हारे तो सारे फर्ज निभावै है, फेर तेरा एक बाहण भी सै, उसनै भी संभाल ले। कितना दुख पड़ रहा है, तन्नै बेरा है। एक दिन जाके उसनै भी पूछा सुख दुख की, अर तू पहले भी कोनी गया, जब बटेऊ मरया था। इब सकरात का सीधा दे आइए अर छोरी कै जा भी आइए। माँ, या तन्नै कौन सी बात कही है? तू पहले भी कोनी गया। जिब एक महीना मेरी कसूती न्यू मार ले काट ले माच रही थी, करड़ी मीटिंग थी कंपनी की, ज्यांतै मजबूरी में मैं कोनी जाण पाया। तो ठीक सै, मानूं। अरे वही परिस्थिति हो रही है। उड़ै जड़ै मैं जाऊँ हूँ ना, गाड़ी कै तळै एक आदमी आके मर रहा है। जब उड़ै नहीं पुग्या ना, तो सारी निगाह मेरे पै हो जाएगी। अक इसकी गलती हो, आया कोनी, बता के करूँ। फिर बाकी मैं बात करूँगा डिम्पल तै, उसनै भेज दूंगा, ना टेंशन ले। डिम्पल तै? यो चाचा का छोरा है, के दिक्कत सै, खून के रिश्ते हैं, वो कोई दूसरा थोड़ी है। कह दूंगा मैं, तू समझा कर। समझ भेज दूंगा मैं आज, जो के बिस्कुट बास्कुट जो भी हो ना, मैं वो भी दुआ दूंगा, पीसे दे दूंगा, ठीक सै? आंट का के मोल? ठीक सै भाई। मौसा, देख के करी भगवान ने, जद भी आड़ै आऊँ मैं, बटेऊ की याद आ जा है। क्यों, म्हारी तो पार्टी न्यारी होया करती। भाई, ये जिक्र तू क्यां तै छेड़ै है? बाबू पहला ही बीमार रह है, अर अगर ये बात करेगा तू, फेर टेंशन लेगा, फेर और दूणा बीमार होगा। जितने दिन के मेरे बेटे के सांस थे, म्हारे गेली साथ निभा लिया, ये बुढ़ापा में हमने छोड़ के चला गया। पर मौसा, घणी भड़क ल्यो, इसमें कोई फायदा कोनी। दवाई पाणी टेम पर लेंदे रहा करो तुम भी। माँ बाबू ठीक सै भाई? हाँ बेबे, ताऊ ताई ठीक सै। अर भाई पवन क्यां तै ना आया? उसने बेबे कंपनी के काम तै किते बाहर जाणा पड़ गया। बहाने तो उसके अगाऊ तै अगाऊ त्यारे पावां भाई। असल बात तो या ही है, उसने आड़ै आणा ही कोन्या। ए बेटी, नू क्यां तै बोलै है, काम हो गया होगा उसने। अरे मधु, एक नै एक तन ताए सरेगा उसने। बेटा चिंता ना करे, घरां में इसे काम होया करें सैं, कोनी आण पाया होगा। इसे कौन से काम हो गए माँ, जो उसकी भाण तै भी जरूरी हो गए? हो जाया करें हैं। मेरे गैल ओड बड़ी कहाणी बण गई माँ, जब भी आण जोगा कोनी होया वो, सकरात का सीधा था, वो भी इस भाई का हाथ पुचा दिया। इस तै बढ़िया तो यो ही भाई ठीक सै मेरा, चाचा का है जब भी, सग्या तो सै कोनी किसे काम का। आए, क्यों खामखा खार खा रही है? उसने बाहर भीतर के काम रहे हैं, कोनी टेम लागदा होगा, छोरा इसा कोनी वो। मन्ने भी ना लाग्या करदा बाबू इसा तो, पर इब रंग ढंग दिखण लाग गए उसके, बेरा पाट गया मन्ने जिसा है। फिर तन्ने कोई दुखी रख सै के आड़ै? दुखी राखण की बात कोनी माँ, मैं भी तो तड़पण लाग रही हूँ अपने भाई खातर, वा चीज ना दिखदी उसने। तू चली जा फिर मिलने। मैं तो चली ए जांगी, आण का हक उसका कोनी बणता के? कोई बात ना, घणी गुस्सा मत। किमे भी काम हो, इसने भेज दे हैं। तो यो भाई कोनी तेरा? कोई बात ना बेटा, जा कर ले काम, चाह पाणी बणाई छोरा खातर। बाबू, और कोई रास्ता कोनी, यो प्लाट ए देणा पड़ेगा, ना तो अगले नै सख्त हिदायत दी है, भाई भांडे घर तै बाहर पाऊंगे थारे। प्लाट तो देणा ही पड़ेगा, इलाज तो कोनी। पीसा बिना के करां भाई, हाथ तुड़वावां, पां तुड़वावां? ना बाबू, वो प्लाट कोनी बेचां, थारे बेटे की आखिरी निशानी है वा। अरे, बेचण की टाल भी कर देंगे, फुटपाथ पे रहण की हिम्मत राखे है? बता दी जद, आगे 10 बदमाश इस ढूंढ ना खाली देंगे करवा, पाछे देखी जाए ऊपर नीचे, तू भी, मैं भी, बाबू भी। राटा, तेरे यार दोस्त तै बात कर ले, महीना दो महीना का तेरा रुपया ही साथ दे तो। बाबू, तन्ने तो बेरा है, मेरा दीपू अर आनंद का लेण देण है, वे पहले ही मांगण लाग रहे हैं। बेटी, तू चिंता ना करे, मैं जाऊंगा उसके धोरे और हाथ पांव जोड़ूंगा, महीना एक और टेम दे दे हमने, किते न किते तो पीसा जुगाड़ करांगे। बाबू देख लो, कुछ भी करो, पर कोशिश या ही राखियो, बेचणा ना पड़े वो प्लाट। मजबूरी का कोई मोल कोनी होंदा, आदमी ने अपना आप ही बेचणा पड़ जा है। तू प्लाट के बात भर रही है। भाई। बाबू, या समझ जाएगी। मेरा मानना यो है, प्लाट की ओड़ सोड़ कर ले। हाँ। भाई, इतनी जल्दबाजी ना करे। इस बहू की भावना जुड़ रही इस प्लाट तै। किमे न किमे मैं करूंगा, जब वो मान गया तो। भावना किसकी कोन जुड़ रही थी भाई के गैली? इसने भी तो फेरे ले रखे थे। वो चल गया तो कोई मर गया? सारे जीण लाग रहे हैं ना। नू यो प्लाट है बाबू, जै यो बिक जागा ने तो कोई मरे कोनी, सब किमे नुए चालता रहेगा। तो कोशिश करण में के जा है? तू किसे यार तै पूछ, अर मैं अगले धोरे जाऊं हूँ, के बेरा बात बणे जा। पवन, छोरी का फोन आया था भाई। के कहती? कि मेरा रुपया की जरूरत सै, साधनी पड़ेगी रे। पीसे की जरूरत? इसी खड़े पा के हो गया? वो बटेऊ ने मरण तै पहला प्लाट लिया था, इब हो रहा उनका कर्जा, अगले प्लाट खाली करवावैं सैं। अर बेटा, तन्ने आच्छी ढाला बेरा सै, ये उसकी आखिरी निशानी है। तो छोरी रोण लाग रही थी, मेरे तै देखी ना गई, मन्ने हाँ भर ली। देख ले हो जा तो जुगाड़ किते तै। ना बाबू, इबकड़ तो मेरे भाई की हाँ भर रखी है, डेरी करेगा वो, वो मैं देणे हैं पीसे इनने। डट जा, अपने एक हाथ ने डाट ले। अक तन्ने तेरा भाई ए भाई दिखे है, मेरी भाण कोन दिखदी? तो उसते भी तो जुबान दे दी आपने। तो एक तो काम इसा हो है जो पहले करण का हो, एक काम इसा हो जो पाछा करण का हो। जी बाबू नू कहण लाग रहा, भाण कै आंट लाग रही है, तो पीसे उड़े देणे सै। ठीक सै, कोई दिक्कत कोनी बाबू। कै लाख रुपये की है? 7 लाख रुपये बेटा। पहले छोरी का काम जरूरी है बेटी। उड़े मेरा भाई के भी आंट लाग रही है माँ। तो नटदा तो कोनी, उसने भी दे देंगे। तू चिंता ना कर माँ, पहले बेबे आला काम होगा। मैं तड़के पीसे कढ़ा ल्याऊंगा और डिम्पल ने भेज दूंगा और दे आवैगा। ठीक सै, मन्ने तो लागेगा टेम, देख, मैं जा कोनी सकदा। कोई बात कोनी, डिम्पल दे आवैगा बेटा। आंट भीड़ में रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करे, तन्ने बेरा आच्छी ढाला। हाँ, तो मैं भी समझूं या बात है, फिर या तो बांगी होके भाज ले है, इसका के इलाज सै बता? कोई बात कोई बात नहीं, बालक सै, समझ जाएगी। टाबर सै बाबू या, कै साल हो गए ब्याह ने, बता कद समझेगी? मेरे ती हमेशा है ना किमे किमे ताने दी जागी, या बात नू, वा बात नू, मैं तो सुणू कोनी इसकी जाण के ना। तो धणी बीरां के बीच में न्यूए चाल्या करे सै, कह्या सुणी किमे ने। तो मैं के बाहर कहूँ या बात किसे ने? मेरे माँ बाप सो, तम भगवान हो, ज्यां थारे ती कह दूँ हूँ। अरे अच्छा खागड़, इब डट जा, क्यों कलह करे सै? ठीक सै, तो मैं तड़के ल्याके दे दूंगा, हैं? दे आइए। ठीक सै। इन लत्त्यां ने तो पाछे धो लेंदी, तेरे तै न्यू कही थी पाणी घाल दी। तो लत्ते तो धुए गए अर पाणी तो घाल राख्या, नहा ल्यो अर। तौलिया टांग दिया अर कच्छा बनियान? तो इसी के तावळ कर रहा है, अर कित जाणा है? नहा लिए, सारा दिन ना पड़्या है। अरे पवन का फोन आया था, मन्ने मधु के जाके आणा है। तै इतनी देर करेगी ना, वो टेम्पू लिकड़ जाएगा, फिर 1 घंटा में टेम्पू भरेगा, आंदे वार हो जाएगी। मधु के जाणा है? के बात, ठीक तो है ना सब कुछ? अरे पीसे दे के आणे हैं किमे। अच्छा, फिर मेरे आगे तो थमने जिक्रा भी ना करया। के करूं, इब्बे फोन आया था उसका मेरे धोरे। ठीक है, ध्यान ते जाइयो और ध्यान ते आइयो। घणी समझदार कोनी होगी है किमे, जो मन्ने समझाण लाग रही। ओहो, इब नू भी ना कह सकती के ध्यान ते जाइयो, ध्यान ते आइयो। और कहते हो तो मैं भी चालूं गेला, कई दिन हो गए मधु ते मिले। तू रहण दे और पाणी घाल दे, चाल। ठीक सै, चलो। ले मौसी, ताऊ का फोन आया था, ये 7 लाख रुपये देण आया हूँ। डिम्पल, थारा बहुत भला हो बेटा, हम तो सारा हांड लिए थे, कित्ते भी रुपये ना मिले, थारा यो एहसान क्यूकर तारांगे? स्यान आली बात कह के मौसी पराया बणा दिया। एक बै ताऊ का फोन आया था, पीसे लेके मैं आ गया। Our new बताओ, या म्हारी भाण कोनी, इसका सहारा लाण का म्हारा कोई हक कोनी? बेटा, एक बात और सुण ले मेरी, नू ना सोचियो अक ये रुपये हम थमने द्यां नांगे, सहज सहज तार देंगे, म्हारे पे होंगे जिब। मौसी, रपिये मांगे किसने हैं, नू बताओ थम। अर रही बात, थारे हैं पीसे, आराम तै दे दियो। अच्छा, न्यू और बता, पवन क्यां तै कोनी आया? माँ, उसका जिक्र ना करे। यो आ रहा मेरा भाई, आज तो मर गया हो मेरे नाम का। किसी बात करे है तू? सही कहूँ हूँ। तेरे दिमाग में फर्क सै के? इब भी आण जोगा ना होया वो, के उसने सारी बातां का बेरा कोनी? तेरे ती 20 बार समझा ली, घर में 100 काम हो सै, गृहस्थी आला सै। बेबे, मौसी ठीक कह है, वो चेन्नई जा रहा है किसे काम तै। भाई, तू नू बता, तेरा घर कोनी अक तेरे धोरे काम कोनी? घणी उसकी मेर में ना मरे। अरे भाई, टेम किसे धोरे कोनी होया करे, टेम तो काढे ते कढ़या करे। अर असली बात तो या है भाई, जब रिश्ते ते बड़े पीसे हो जा ना, तो 1 मिनट भी ना लिकड़या करे। जा, खड़ी हो ले, चा पाणी बणा दे अर ये रपिये धर दे, जा, खड़ी हो ले, सट दे ही। अरे माँ, असली बात तो या है, उसने भाण की जरूरत है कोन्या। सब क्यां की जरूरत हो है टाइम सर, तू समझदी कोन्या उसकी मजबूरी। कोई बात ना बेटा, चिंता ना कर तू, बालक बुद्धि सै इसमें। मौसी, किते न किते कसूर उसका भी है, आणा उसका भी बणा है। फिर इसमें आपां के कह सकां हां, अगले की सोच सै। ठीक सै मौसी, छोड़ो इन बातां नै, और कमी बेसी रह ना पीस्यां की तो बता दियो। कोई बात ना बेटा, भला हो थारा, तेरा मौसा आ जा है, पुचा दूंगी ये रुपये। हाँ सर, आऊँगा। हाँ, लेट तो कल भी हो गया था, फिर के करूँ, काम में इतने हो जाए हैं। वो तो काल गाड़ी पंचर होगी। हाँ, फिर काम आता डिम्पल। ठीक है सर, एक बार मैं तेरे को आ गया, फिर बात करूँगा आप तै, हैं? ठीक सै, ठीक है था। भाई, एक बात करनी तेरे तै। बोल। तू मधु के क्यां तै कोनी जांदा? अरे जाण की तो इस तरह है यार, बस टेम सा ए कोनी लागदा। और मन्ने के भूंडी लाग गया यार। पवन, मन्ने इसा लागे है, जणु पीस्यां के चक्कर में अर काम के चक्कर में तू रिश्ते नै भूलण लाग रह्या है। के मतलब? मैं समझ्या कोनी। समझण की कोशिश तो तू करेगा, क्यों? तू मधु के जा अर उसनै समझा कि मैं तेरे तै दूर कोनी, तेरे गेली ए सूं। मैं जिद भी मधु के गया हूँ ना, उसने एक ए बात पूछी है कि पवन क्यां तै कोनी आया। तू उड़े जा अर इन रिश्ते की डोर ने सुलझा। अर तू उसने जाके समझा कि मैं तेरे तै दूर कोनी, तेरे गेली ही खड़्या हूँ। भाई, तन्ने बेरा है, मेरे हर बार कोई ना कोई मजबूरी लागी है, ना तो मैं जाऊँ रे। तन्ने बेरा है, भाण भाई का कितना पवित्र रिश्ता हो है। वो रिश्ता तू निभाण कोनी लाग रह्या। उसने जद भी मुसीबत पड़ी, तै उड़े खड़्या कोनी पाया। उसका मन में तेरे प्रति खार बढ़ण लाग रह्या है। वो दर्द मन्ने जद देख्या था, जद मैं पीसे देण गया। अर भाई, एक बात तन्ने कहणा चाहूँगा, उस भाण ने तेरी इस कलाई पर राखी बांधी थी अर उन मणियां ने टूटण ना दे। ठीक सै भाई डिम्पल, मैं इब्बे जाऊंगा। तन्ने सही कही, सारे काम तो पाछे और भाण पहली, चाहे कितनी ही मुसीबत हो। ठीक सै भाई, जाया होगा तो अच्छा ही रहेगा। ठीक सै भाई, जाऊँ डिम्पल, तन्ने मेरी आँख खोल दी। ताऊ, के बात, खागी जुगाड़ देवी कोनी? बेटा, पीसे बणे तो कोनी, बणदे तेरे दूंगा। थारे तो साबुत उम्र कोनी बणे, तू भी मर जाएगा, तेरी औलाद भी मर जाएगी, पर रुपये देण का नाम कोनी लेण देता हमें, ठीक सै? इतने बड़े बोल नहीं बोल्या करे। ठीक बोलूं तो के होया? न्यू बता, जब मांगण गया था, जब तो तू एक हाथ की जीभ काढ रहा था, बेटा रुपये दे दे, जमा घर ना एक ठन्नी कोनी, ठीक सै? दिन रात खून पसीना की मेहनत करूँ ना, जब रुपया जुड़ा है। कर्जा मरण का समान हो है। हर आदमी जमा डूब ले है ना, जिद्दे कर्जा लेण जा है। बेटा, मन्ने थोड़ी सी और मोहलत दे दे, तेरे ब्याज समेत रुपये दूंगा। कितने की मोहलत दूं? चार करार तो जा लिए, पांचवी बार आया हूँ आज। तन्ने नू समझना चाहिए, मेरा बड़ा बेटा अचानक के होया उस गेली, और उसके लागे रुपये, थोड़ा संभलण में टाइम लग गए है। देश गेली देश की घटना घटा है, पर मेरे रुपये न्यू मरी जांगे के? तड़कै वा मेरा ढूंढ बिकलेगा, मैं भी रोड़ा पा बैठूंगा। मन्ने के नू कही है, मैं के नाटूं तेरे रुपये कोन दूं? नाटण वाली बात इसी है ताऊ, मन्ने फराटा ती भी कह दी थी, वो प्लाट पर कब्जा करूंगा, रुपये तो मेरे और प्लाट तम खरीदो। वो प्लाट तो मेरे बेटे की आखिरी निशानी है। मैं कोनी जानदा ठीक सै, 20 दिन का टाइम है, नहीं या निशानी ने खत्म कर दूंगा। अरे फिर सुन ले, मन्ने रुपये चाहिए हर हालत में, के कित्ते ते लेके अपने हाड़ बेच। ठीक सै बेटा। नहीं धक्के लगदी बार कोनी लग गया करे। कोई बात नहीं। कोई बात नहीं। मधु है, ए मधु, कित गई है? ठीक सै? तू? के बात होगी? मैं तेरा भाई सूं, ठीक सै के? हाथ मत ला दिए मेरे। आज याद आई है तेरे, अक तू मेरा भाई है? शर्म कोनी आई तने? इब इस देहली पे पां ठा के आ गया तू। कितने दिन हो गए मन्ने तड़पदी ने, अपने भाई की बाट देखदी ने। सुणन के लाग रहा है, बोल। बोले जब गा मधु, जद इस धोरै कोई जवाब होगा। बेबे, तेरे मन में बहम सै। बस, बस, बस। यो ही शब्द ना कह अपने मुंह तै, तेरे मुंह तै अच्छा ना लगदा। नू बता, आज काम के आया है? क्योंकि जब आखिरी बार इस देहली पर तेरा पां टेक्या था, जब तन्ने तेरा बिजनेस शुरू करना था, और जब मेरी जमीन नाम करवा के तन्ने तेरा काम शुरू करया था, आज के चाहिए तन्ने? तेरा भाई इतना स्वार्थी कोनी। मेरा जी करा था मिलण ने, ज्यां तै आया था मैं। जी कर गया तेरा? यो जी उस दिन कित गया था, जद इस आंगण में मेरे भाई की लाश पड़ी थी? तेरी भाण विधवा हुई थी। कित था तू? तू तो दाग पे भी आण जोगा कोनी होया। आज यो जी जब कित था, जद या मरण नै हो रही थी? किते और जा रहा था तू? अक भगवान खुद धरती पै आया अवतार लेकर तेरे तै, बेटा, मरण दे तेरी भाण नै, तू ना जाइए, तेरा किमे रिश्ता है? अरे इसा कुछ होया था के? खैर छोड़। मेरी मजबूरी थी। कौन सी मजबूरी थी? मेरी गाड़ी के तलै आदमी आके मर गया था, तो मेरी मजबूरी कोनी समझती बेबे तू? वो आदमी जरूरी था तने? अरे तेरी भाण मरण लाग रही थी। ना, मैं तो हूँ ए कोन्या किमे। चला जा आड़े तै, ना मैं भूल जाऊंगी। मन्ने कदे इस कलाई पर राखी बांधी थी, धक्के मारण पर मजबूर मत कर मन्ने। चला जा आड़े तै। और बावड़ के अपनी शक्ल ना दिखा दिए मन्ने। बेबे, तेरी प्यार भरी बात सुन के ना मेरे होठ सूख गए। एक गिलास पानी तो प्या दे, कम से कम जाके नू तो बता दूंगा माँ बाबू ने। अक मैं मेरी भाण का बेरा पाड़या। मेरा बस चाले तो मैं उसे पाणी में तरती जहर घोल के नी दे दूं। बस नू करके रुक रही हूँ अक कदे तेरे ती भाई मान्या था अर भाई कह्या था, पर तू सारी बातां नै भूल गया। चला जा उरे तै, अर आज के बाद मेरी देहली पे पां ना धर दिए। जा। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है, दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है। के मिल जाएगा रोण तै? अगर इतना चाव है भाई नै, तो क्यों कोनी भुलाई पिछली बात? गेर दी सारी बातां माटी। प्यार तै बोल दी भाई नै। यार, मेरे भाई के मरने के बाद इतना हिम्मत तै काम लिया, मेरे आँखां में पाणी कोनी आण दिया। बस यही सोच के तू ए टूट गया तो इसका क्या हाल होगा। तू फिर भी कदे मेरे बारे में कोनी सोचा यार, दिन भर दिन रो रो के मन्नै रुआण पे मजबूर कर दे। ये भाई का प्यार साला होवे ही इसा मधु। तेरा जीव तो है, मेरा तो जिंदा भी कोनी यार। मैं के सोच के ना अपना आप नै डांटूं। छोड़, इन्ने हाथां में शमशान घाट में उसकी राख हाथां में लेके नू कही थी कि भाई, सब किमे संभाल लूंगा, माँ बाबू किसे नै कोनी टूटण दूं। सब किमे बिखर गया यार मेरा तो। रिश्ते नाते के बच गया? अर तू जानबूझ के बिगाड़न लाग रही है सब क्याहें नै। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिये मर गए। आज मेरे स्यामी वो बेटा तो ना बैठा जिसनै मैं जाणा करता रै। बाबू, मैं पीसे के चक्कर में रिश्ते कोनी निभा पाया। आज मेरी भाण तै दूर हो गया। बेटा, तन्नै कोशिश तो करी थी। ना बाबू, जब मैंने कोशिश करी होंदी तो मेरी भाण मन्नै धक्के मार के घर तै बाहर कोनी काढदी। अर मैं वो कर्मां का मारड़ा इंसान हूँ जिसकै भाण तो सै, फेर वा अपणी मानदी कोनी मन्नै, अपणा कोनी मानदी। तुम क्यों अपना मन भारी करण लाग रहे हो? अरे मैं ठीक मन भारी करूँ, मैं खुदगर्जी हूँ राही। आज मन्नै वा चीज महसूस हो है। ना बेटा। किते कमी तो कोनी छोड़ी ना। टेम पे तीज त्योहार पुगाए, उसनै जड़ै जरूरत थी उड़ै तुम कोनी पहुंचे, पर जो जरूरत थी चीज वा तो पहुंची है ना। उसनै समझावांगे हम, है माँ? ठीक कह दी वा। ना, उसती फोन भी नहीं करदे होगे। क्यों बेटा? क्यों? हाँ, तन्नै नू कही है, मेरा कोई रिश्ता नाता कोनी, मेरे खातर तू मर गया। तो बेटा, वा भी म्हारी बाळक सै, उन्नै बैठा के समझावांगे, बात करांगे उससे। उसने गुस्से गुस्से में कह दी होगी। गुस्से में मुंह तै कई बार इसे शब्द निकल जा, उन पर अपना बस ना होवे। फिर तू चिंता ना करे, हम मधु तै बात करांगे, न्यू खून के रिश्ते ना टूट्या करे बेटा। अरे पवन, तू इतना कमजोर कद तै बन गया रे? हमेशा एक नीम की ढाला खड़ा रहा तू म्हारे आगे, म्हारी ढाल बण्या है, आज खुद रोण लग रहा है। ना बेटा देख, न्यू ना कर, मेरे तै ना देख्या जाता न्यू। रोवै ना, सब कुछ ठीक हो जाएगा बावले। कौन है इनके साथ भाई? हम हां जी सारे। क्या दिक्कत आई थी इनको घर पे? पेशाब कम उतरा था जी। ऐकी बैकी बात करा था। अच्छा। और पैरां पर सोजन आ रहा है। कितने दिन से दिक्कत है ये? 5-7 दिन से है जी। अच्छा, कोई शराब वगैरह पीता हो? ना जी। कोई और नशा करता हो? कुछ भी नहीं। अचानक से दिक्कत हुई है? हाँ। तो पहले कोई दवाई पानी दिलाई थी इसको? दिवाई थी जी। कहाँ? उड़े डॉक्टर था जी म्हारा गाम में। अच्छा। उस पर दवाई दिवाई थी इसकी। देखो, आप जो दिक्कत बता रहे हो, इसको ये 5-6 दिन की दिक्कत नहीं है, इसको ये दिक्कत लंबे टाइम से चली आ रही है। आप गांव में दवाई दिलाते रहे, इसको दिक्कत और ज़्यादा बढ़ती गई। अब इसकी रिपोर्ट में क्या है कि इसके खून में इतना इन्फेक्शन है, किडनी उसकी काम छोड़ रही है, ठीक है। तो इसका इलाज यही है कि इसकी जान बचानी है तो इसका किडनी ट्रांसप्लांट करवाना पड़ेगा। मतलब जी? मतलब इसका जो गुर्दा है ना, वो बदलवाना पड़ेगा, आप में से किसी एक को देना पड़ेगा। तो मैं दे दूंगी माँ। ना बेटी। मैं दे दूंगा। देखो, आप दोनों इसको किडनी डोनेट नहीं कर सकते हो, आपकी उम्र ज़्यादा है, तो आपकी किडनी हम नहीं ले सकते। तो डॉक्टर साहब, मैं दे दूंगी मेरी किडनी। तू बावली हो रही है बेटी, तू किस तरह दे देगी तेरी किडनी? तेरे पेट में बालक सै। देखो जी, अगर आप में तो कोई दे नहीं सकता इसको किडनी, अगर इसकी ट्रांसप्लांट करवानी तो कोई तीसरा बंदा इसको किडनी दे सकता है। तो जी, कितना खर्चा आ जाएगा उसमें? देखो, अगर दूसरा बंदा किडनी देगा तो 20 से 25 लाख रुपए खर्चा आता है उसका। अच्छा जी। हाँ जी। हम अपना आप ने बेच देंगे तो भी इतने रुपये इकट्ठे नहीं कर सकते। स्याणा, अपना घर बेच देंगे अपने बेटे खातर। 5-7 लाख रुपया घर है और उसके पीछे वो कर्जा वाला पड़ रहा है। कोई बात कोनी, वो एक किल्ला पड़ा है, वो बेच दे, मेरे बेटे ने ठीक करवा ले, मैं नहीं चाहती। ठीक है जी। एक बेटा तो गया, अरे दूसरे का भी कुछ होवे। कोशिश करांगे जी। कितने एक दिन का टाइम है हमारे पास? थारे पे मैक्सिमम 10 दिन का टाइम है। मेरा बेटा बच जाएगा ना जी? हाँ, उसके बाद बच जाएगा। ठीक है जी। स्याणा, मेरा बेटा ठीक हो जाएगा के? एक ने तो पहले ही खोए बैठी हूँ मैं। यो राम म्हारे पीछे पड़ लिया, कर्जा हो गया, एक बेटा रहा कोनी, दूसरे की जान पा रही है, बेरा ना कितनी परीक्षा लेगा। बाबू, भाई ने जांदी हाण मेरे ते एक बात कही थी, अक मधु का ध्यान राखिए, इस पे परेशानी कम देखी जा है। बेरा ना क्यों आज मेरा भी यह बात दोहराण का जी कर रहा है। मधु का ध्यान राखियो। नू ना कहो, ठीक हो जाओगे आप। और ऊपर आला इतना कठोर कोनी जो बार बार मेरा दिल तोड़ेगा। नहीं तो एक दिन इन सारी चीजां ने समेटदे समेटदे मैं खुद ही बिखर जांगी। मधु, थम पागल हो रहे हो के दोनों के दोनों? कोई म्हारे कने भी देख लो, एक घा का तो दर्द ही लग गया कोनी है, दूसरा तैयार करण लाग रहे हो थम। हम भी तो माँ बाप सां इसके, म्हारे जी पे के बीत रही है, नू देखा ना तू। मेरा बेटा ठीक हो जाएगा, चिंता ना कर तू। माँ, दिलासा देण ते सिर्फ मन ती समझाया जा सके है, बीमारी ठीक कोनी करी जा सकती। थोड़े हांड लिए के, कोई हॉस्पिटल छोड़ा भी है? ना किडनी मिलदी, ना इम्प्लांट होण के पॉसिबिलिटी। क्यां के सहारे जी जाऊंगा? अरे इंसान हूँ, मशीन कोनी। अक एक चीज खराब होगी तो उसके बिना भी काम चल जाएगा। पर तू अपनी किस्मत ना ना कोसे। बाबू ने एक बात सिखाई है, जो भी अपने गैल हो है ना, भगवान वो अच्छा खातर करे है। बेटा, के बेरा इसमें भी के अच्छा हो। मेरी बात सुन, तू हिम्मत ना हारे, नू कहा करे, हिम्मत का राम हिमाती हो है। हाँ बेटा। क्यां के सहारे, क्यां के सहारे हिम्मत बांधूं? तेरा काम है सिर्फ आराम करना, वो हम देखांगे के करना है। तू चिंता ना कर, ठीक हो जाएगा बेटा, और मिलेगी किडनी तने। राम राम जी। राम राम जी। पिछाणे कोनी? जी, मैं बडेसरा तै सूं। अच्छा, उड़ै तो मेरी बेबे ब्याह राखी है। हाँ, हाँ। फरमाओ, किस तरह गेड़ा मारया? फरमाणा तो के था, बुरी खबर लेके आया हूँ। बुरी खबर? के हो गया? ओ बटेऊ ना थारा, मरण नै हो रह्या है, उन्नै जाके संभाल ल्यो नै। मरण नै हो रह्या है? मतलब, हाँ। मैं समझ्या कोनी। कसूता बीमार हो रह्या है, डॉक्टरां नै किडनी फेल बता दी, ये भी हिसार लेके गए हैं। अच्छा जी, इतनी बड़ी मुसीबत पड़ रही है और फोन भी ना करे उननै। फोन करण का कड़ै टेम सै, उनका तो एक पां भीतर है, एक बाहर है। अर मेरे धोरै तो रुपये मांगण आए थे, मैं तो नाट गया, पलड़े मुश्किल लिकड़े थे। मेरे पर रुपये कोनी। फिर मन्नै सोची, चाल सुई बता आया हूँ, जे किमे सहारा लगा दें तो। कोई बात ना, आ जाओ, चाय पाणी पी लो। चलो। चौधरी साहब, इब बटेऊ ठीक तो सै ना? कोई दिक्कत तो नहीं है? ना जी, भगवान नै म्हारी सुण ली अर म्हारा बेटा ठीक हो गया। बेटा, तन्नै एक बात का बेरा सै, यो ठीक क्यूकर होया है? इस तै किडनी किसनै दी है? हाँ बाबू, मन्नै बेरा है, यो नेक काम मेरा भाई डिम्पल ए कर सकै है। यो ए भगवान बणकै मेरी जिंदगी में आया है। इस्से नै मेरा हर कदम पै साथ दिया है, और किसे तै तो मन्नै उम्मीद भी ना है। मधु, पहले भी तेरी सोच गलत थी अर आज भी। तन्नै नू बेरा है, वे 6 लाख रुपये किसनै दिए थे मेरे ती? पवन नै। जो सकरात का सीधा ल्याया था, वो किसनै दिया था? पवन नै। और आज भी तेरे सुहाग की जो जान बचाई है, वा भी पवन नै। अर आज तेरा सुहाग जिंदा है तो तेरे भाई की वजह तै। उननै अपणी जान की परवाह ना करके इन ताईं अपणी किडनी दी। वो अपणे हर प्रण, हर रिश्ता निभाण लाग रह्या है अर आज भी अपणे प्रण पै है। धेलिया तो बाहर खड़ा है। बाहर खड़ा है? क्यां तै? मौसी, मधु नै कही थी अपणे भाई पवन तै कि मेरे धेली के भीतर पां ना धर दिए, मेरा मरी का मुंह देखेगा। वो आज भी वो ए वादा निभाण लाग रह्या है। भाई। भाई। माफ कर दिए मन्नै। बेबे, तू क्यों रोवै है? मन्नै तू हमेशा गलत समझ्या, कदे भी तेरे ती समझण की मन्नै कोशिश नहीं करी। ना बेबे, मैं तो वो प्रण निभाण लाग रह्या हूँ। तन्नै तो कही थी, आगे दे ना लांगिए, मैं बाहर तो खड़्या हूँ। हैं? ना भाई, और शर्मिंदा ना करे मन्नै। तन्नै तो भाई आले सारे फर्ज निभाए, पर मैं तन्नै समझ ना पाई। मैं तो कहूँ भगवान तै, मेरे जिसी बाहण तो किसे तै देवै ही ना, पर तेरे जिसा भाई हर बाहण नै मिले। गलत तो मैं था जो रिश्ते को निभा पाया, हैं? ना भाई, गलत मैं थी, पर तन्नै सारे फर्ज निभाए बिना मेरे तै बताए। कोई बात नहीं बेबे, इब मैं आड़ै खड़्या। ना भाई, भाई। तू समझण की कोशिश कर बेबे। ना। बस, तन्नै कही थी ना, वो प्रण मैं निभाऊंगा, धेली के भीतर कोन जाऊं। ना भाई, माफ कर दे अपणी बेबे नै। स्वार्थी हो रही थी, बस खुद खुद के बारे में सोचण लाग रही थी। तो समझण की कोशिश ना करी अक मेरा भाई किते फंस रह्या होगा। मैं मेरी कसम वापिस ले हूँ। आज मैं मेरी दी होड़ी कसम उल्टी ले हूँ भाई। आजा। नाता भाई बहन जैसे धरती गगन, नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू, मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू, मेरी खुशियों का प्यारे है तू अमन। राम राम जी। यो भाण भाई का रिश्ता तो हमने देख लिया होगा। देखो, आजकल लाइफ इतनी बिजी है कि आपां रिश्ता ने टेम कोनी देण पाण लाग रहे। चाहे वो भाण का हो, चाहे बुआ का हो, रिश्ते बहुत घणे हैं। पहले अपने जो बुजुर्ग थे, वो के करया करदे, तीन-तीन दिन, चार-चार दिन वो डटया करदे रिश्तेदारियां में, तो भाईचारा भी, रिश्तेदारी भी बणी रहा करदी। देखो, पैसे के मां मोहब्बत रहगी दुनिया सारी की, पीसा सब किमे कोनी, रिश्तेदारी भी जरूरी है। जिस तरह इस भाण के गलतफहमी होगी, अक मेरा भाई है ना, मेरे खातर कुछ भी कोनी। अरे पीसा तै आप चीज तो खरीद लोगे, लेकिन जो दिल के रिश्ते हैं ना, वो तो आया जाया तै देखो निभेंगे। कुछ कहना चाहोगे केपी? बिल्कुल, हम तो इस वीडियो के माध्यम तै देखो एक चीज बताणा चाहवां भाई, ये सारे जितने भी कलाकार हैं ना, सवेरे 7 बजे घर तै लिकड़े हैं अर रात नै 9-9 बजे, 10-10 बजे घर नै बड़े हैं। तो मतलब एक अलग ए दुनिया है इनकी, लेकिन नू ना समझो अक ये रिश्त्यां तै दूर हैं। हर वक्त, हर समय उन रिश्त्यां की इन्नै याद आवै है, जिब इन्नै जरूरत पड़ै है। बाप की, माँ की, भाण की, बेटे की, भाई की, हर रिश्ता इन्नै टाइम पर चाहिए हो है भाई। बस या चीज है कि भाई ये थोड़ा सा तामझाम में, इन मोह माया में फंस के उननै समय देण नहीं पा रहे। बिल्कुल। लेकिन दिल में तो ये निभाण की जरूर सोचें हैं भाई। म्हारे भी भाई घणखरे रिश्ते बिगड़ गए, माफ करियो। हाँ। जय हरियाणा, जय भारत।